इरादो वहां के नुकसान पहुंचाइण जो ना है। मां फकत हिते पनाह वठण आयो आहियां। जीअं पुलिस जो खतरो टरी वेंदो मां हिते हलियो वेंदुसि। मूं ते यकीन कयो। इंस्पेक्टर साहब ॿाहिरां फायरिंग जो आवाज़ ॿुधण में आयो। माफ़ कजो मोहतरमा, एक मुजरिम जो पीछो कंदे कंदे हित पहुता आहियूं जेको अवां जे बंगले तरफ़ लथो आहे। इन्ही करे बिना कंहिं इतलाह जे अंदर अचणो पियो। साईं असां बारू तलाशी वरती आहे, हमरा का हथ न आयो आहे। लगे तो बंगले जो पोयों पासो को फरार थी वियो आहे। वारले ते सभनी वेजन थाणन ते इतलाह दे छडियो। ओके मैडम, तकलीफ जी माजरत। का ॻाल्हि न आहे सर। पुलिस हली वई आहे। हाणे खतरे जी का बि ॻाल्हि न आहे। अवां ॿाहिरि अची सघो था। आऊं अवां जो ही एहसान सॼी हयाती नथो विसारे सघां। न न, इन में एहसान जी कहिड़ी ॻाल्हि आहे। हिकु इंसान जी ज़िंदगी बचाइण इंसानियत आहे। ऐं ॿियो इहो सभु कुझु इन करे कयो जो अवां मूंखे पेशावर धाड़ेल न पिया लॻो। अवां सही पिया चओ। मां को पेशावर धाड़ेल न आहियां। आऊं हिन ज़ालिम समाज जो सतायल वो आज़ाद पखी आहियां जंहिंजो शिकार करण लाइ हर तरफ का कारतूसी बंदूकूं तैयार आहिनि। अवां मूंखे पढ़ियल लिखियल था लॻो, पोइ अहिड़ी बदतरीन ज़िंदगी छो? अहिड़ी ज़िंदगी मूं पंहिंजी मर्ज़ी सां नाहे अपनाई। मूं ते ज़बरदस्ती मढ़ी वई आहे। मां त अॼु बि आज़ादी चाहियां थो इन पिंजरे मां। मां तव्हां खां इन एहसान जो बदिलो घुरां त छा तव्हां वो बदिलो चुकाईंदव? मुंहिंजी ही हयाती अवां जे एहसान हेठियां दबियल आहे। अवी हिकु भेरो रुॻियो घुरे त ॾिसो, हे कंध झुरियो त आहे पर कंहिं ॾाढो झुकियो न आहे। अवां जेको अॼु मूं ते एहसान कयो आहे, अवां जे उन एहसान जे बदिले ही कंध अवां जे ॾाढो झुकण लाइ तैयार आहे। न न, मां अवां जो कंध झुकाइण न, पर कंध मथे करे इज्जत सां ज़िंदगी गुज़ारण जो गस ॾियण चाहियां थी। छा मतलब? ॾिसो न, मुझे ख्याल में तो ये हथियारन भरी जिंदगी अवां नौजवान जे लाइ खतरे का खाली ना है। के भी वक्त पुलिस जी हिकु गोली अवां जी जिंदगी जो ॾियो उजाए सके थी। मां चाहियां थी त अवां सही माना में जिंदगी गुजारियो। जिंदगी तमाम खूबसूरत आहे। इनमें कुदरत जा अनेक रंग भरियल आहिनि। उन्हनि रंगनि में रंगजी ॾिसो। एहसास, प्यार ऐं चाहतुनि जो हिकु नओ जहान जोड़े ॾिसो। पोइ अव्हां खे ख़बर पवंदी त सही माना में ज़िंदगी छा आहे। मां चाहियां थी त अव्हां इहो गस छॾे इज़त सां ज़िंदगी गुज़ारियो।
ऐं हा इन्ही कम में अवां पंहिंजो पाण खे अकेलो न समझो। मां हर विख ते अवां सां गॾु हूंदसि। अवां इत्मीनान सां सोचे वठो, छो त इंसान खे ज़िंदगी सिर्फ़ हिकु दफ़ो ई मिलंदी आहे। पोइ उनखे जेतिरो थी सघे ख़ुशी सां गुज़ारजे। हूअं बि सुहिणी शक्ल मिटी तॾहिं ठाहींदी आहे जॾहिं उनखे मुख़्तलिफ़ मरहलनि मां लोए लोए का शइ ठाहींदी आहे। अगर तू बदू दिल रुबा थी वञे थो, ओ अगर तू बदू दिल रुबा थी वञे थो, त ॼण होश मुंहिंजो ख़ता थी वञे थो। ओ हटाए तो मुहता परदो प्यारो, त नज़दीक ॼण मुझे खुदा थी वञे थो। हो अल्लाह। मिस्टर कहिड़नि ख़्यालनि में गुम थी आयो? मूं चयो पे त अवां पाणी पीअंदो। हा हा पीअंदुसि। पाणी पाणी कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे। अवां जे हथनि जो त ज़हर बि पी वेंदुसि। ओ सनम सुहिणो हुजे साकी, पीअण वारा किथे मुड़दा। ओ सनम सुहिणो हुजे साकी, पीअण वारा किथे मुड़दा। अला सनम सुहिणो हुजे साकी, पीअण वारा किथे मुड़दा। ओ पिरिया जे प्यार जी खुशबू, सजण जे प्यार जी खुशबू। ओ साईं पिरिया जे प्यार जी खुशबू, वठण वारा किथे मुड़दा। ओ सनम सुहिणो हुजे साकी, पीअण वारा किथे मुड़दा। अला सनम सुहिणो हुजे साकी, पीअण वारा किथे मुड़दा। ओ पिरिया जे प्यार जी खुशबू, ओ सजण जे प्यार जी खुशबू। ओ साईं पिरिया जे प्यार जी खुशबू, वठण वारा किथे मुड़दा। ओ सनम सुहिणो हुजे साकी, पीअण वारा किथे मुड़दा। अला सनम सुहिणो हुजे साकी, पीअण वारा किथे मुड़दा। चाहे ककरन में, ओ साईं लिखे चंड चाहे ककरन में। दिसण वारा किथे मुड़दा। ओ सनम सुहिणो हुजे साकी, पीअण वारा किथे मुड़दा। अला सनम सुहिणो हुजे साकी, पीअण वारा किथे मुड़दा। खुशबू, सजण जे प्यार
मूं ॿुधो आहे त मोहब्बत बंदूक मां निकितल उन गोली मिसल आहे जेका कंहिं वण ते वेठल पखीअ खे गभा गभा करे सघे थी। ऐं हुसन त इंसान जे बंगले नुमा बुत खे रेज़ा रेज़ा कंदड़ राकेट लांचर जो हिकु गोलो आहे जंहिंजे हिक ई धमाके सां इंसान जे अंदर जो मौजूद वेशीपणो सड़ी रख बणिजो वञे। ही त मिट्टीअ जो पुतलो आहे, सही माना में इंसान बणिजो वञे। इन जी माना त अवां मुंहिंजो मान रखंदव। हिन वक्त त कुझु इहा ई सूरत हाल आहे। त पोइ ठीकु आहे, मां सुभाणे ई अंकल सां तव्हांजी ॻाल्हि कयां थी ऐं उन्हनि खे तव्हांजा समूरा केस ख़तमु करण लाइ चवां थी। तव्हांखे ख़बर आहे त मुंहिंजे अंकल जी वकीलनि ऐं पुलिस वारनि सां तमामु सुठी ॼाण सुञाण आहे ऐं तव्हां तमामु जल्द इज़त वारी ज़िंदगी गुज़ारींदव। अच्छा, तव्हांखां मां हिकिड़ी ॿी ॻाल्हि पुछां क्या? हिकु ॻाल्हि न भल हज़ारे ॻाल्हि पुछो। ॻाल्हि इहा आहे त छा अव्हांजी शादी थियल आहे? शादी न। अच्छा, तव्हां ईअं कयो त तव्हां सुभाणे शाम जो अचिजो ऐं हा, हाणे ही सभु कुझु मां तव्हांखे खणी वञणु कान ॾींदसि। तव्हां अॼु खां ई इज़त भरी ज़िंदगी गुज़ारणु शुरू कयो ऐं ही समूरा हथियार मुंहिंजे हवाले कयो। अॻे त रुगो कननि सां ॿुधंदा हुआसीं, पर अॼु ख़बर पई आहे त मोहब्बत इंसान खां सभु कुझु फुरे वठंदी आहे। जी न जनाब, ही सभु तव्हांजी भलाई जे लाइ आहे। ॿियो मूंखे साथी जीअण वारा किथे मुड़दा। दुनिया अमीर चवे ओ का साई थी कुहे आशिक। चाहे दुनिया अमीर चवे ओ का साई थी कुहे आशिक। मथा महबूब जे सिरड़ो ओ मथा महबूब जे सिरड़ो ओ साई मथा महबूब जे सिरड़ो। दियण वारा किथे मुड़दा ला सनम सोहणो तुझे साथी। दियण वारा किथे मुड़दा ला सनम सोहणो तुझे साथी। दियण वारा किथे मुड़दा ओ प्रिय जे प्यार जी खुशबू ओ सजन जे प्यार जी खुशबू ओ साईं प्रिय जे प्यार जी खुशबू। वठण वारा किथे मुड़दा ला सनम सोहणो तुझे साथी। दियण वारा किथे मुड़दा ला सनम सोहणो